अपनों के एक लक्ष्य राजनीति दिश हो। हम जनकपुर में पहले अपन जे जनकपुर के सेवा के लिए हम जे कोरोना काल होए चाहे पहले भी सर सफाई अभियान में हम खास करके बहुत ज़्यादा जुटल रहे छलिए अपन मोहल्ला के, लेकिन वहू में अपने के कहीं न कहीं निकाय कमजोर पड़ला के वजह से ही हम एगो नमूना काज प्रस्तुत कैलिए केना गार्बेज कलेक्शन भर के जगह तक जा सके छी। हम कह के देखलिए 2 बरस 2.5 बरस निकाय साथ नहीं दिला के वजह से फिर यथास्थिति में फिर पुग गेले। वही सब के देखत या शिक्षा में जे चीज देख रहल छी कि फन्ना कही रहल छथिन लेकिन फन्ना काज नहीं भ रहल छै, त एहि चीज सब के देख के हम सब बुझ रहल छिए कि अनपढ़ गवार के जो कुर्सी पर बैठा देबै तू त पढ़ल लिखल पर तो शासन करबे करत ना। तो वही मुहावरा के तोड़े के लेल हम जरूर केला के आब एगो पीड़ित जनकपुरवासी बुझू कि हमरा सबके दुर्गंध में जिए के पड़ रहल है, अवैध विद्यालय चले वाला जनकपुर में रह पड़ रहल है। वही चीज सबके हटबे के लेल चुनाव एगो हमरा सबके आब लड़ी पड़ते। हम आह्वान भी करे छी युवा सब में आगा बढ़ू कैला ई जनकपुर हमर अहाँ के है, एकर माया जे हमर अहाँ के होते से बाहर से आके जो जनकपुर में बैठले है वह राजनीति करे के लेल केकरो झोरा बोके के लेल जे विभिन्न उद्देश्य से आके बैठल छथिन हुनका सबके देखावे पड़ते। हमरा सबके जनकपुर के जे हम सब जन्मल छिए के जे हमरा सबके जे आइए त देखियो ना अहाँ के भारत से बहुत आदमी जनकपुर में एलथिन छोट छोट व्यवसाय क के रह के लेल, आब नागरिक भ गेलथिन। हमर सबके तो 3 पुस्ते 5 पुस्ते जते पुस्ते खोजबे ओते पुस्ते के हम नागरिकता हम सब द सकै छी, उ सब नहीं द सकै छथिन। लेकिन हर एक काम में इन्वॉल्व उ सब रही छथिन, कै लागी रही छथिन फायदा लेवल। वही चीज के चीरे के लेल हम सब अपन उम्मीदवारी देबै। जना हमरा निक लागल हर्ष संपांग जे अपने के धरान के मेयर साहब छथिन सामाजिक संजाल में लिखले रहथिन कि अब एहन एहन युवा सबके आगा आना जरूरी है, लड़े पड़ते। बालेन के देखियो ओते बढ़िया मोटिव से चलित रहे, वही बालेन के तोड़े के लेल कते प्रयास करके बालेन के एगो डिमोरलाइज करे के कोशिश भ रहल नेपाल में। आई एहन युवा सबके आगा आब ही ता पड़ते।